पुलिस ना आवेगी जो कोर्ट में घसीट देगा, क्योंकि मैं उसके खिलाफ बोल गया। एक भी नहीं चलता इसका गैल है। यो तैड़ किसे ने कुछ करो। बहादुर बेटी ने जो बात बताई सै, आसाराम वाला काम कर रख्या। शराब ने बंद करवा देगा जब गवर्नमेंट ठेके खोलण लग रही है। चैलेंज करके भाई मैं बिटौड़े भी ठुआऊंगा, मकान भी गिरवाऊंगा, खेत भी उजाड़ू। आज जो पूरा गांव गोत खुर्द इकट्ठा हुआ है, तो किस विषय पे इकट्ठा हुआ है? ये होया है भाई, छोटी खोत पे कुछ वीडियो आए थे, वो वायरल में न्यू दिखे हैं कि वो कहवें सारी छोटी खोत सुखराईनाथ के साथ है। जो आज हमें बैठे हैं, ये सारे बड़ी खोत गांव के साथ और सरपंच के साथ हां, हमें बाबे ने देख के भी राजी कोनी। और ये पूरा गांव से मौजूद आदमी बैठे, ये भी तमें देख लो। ऐसा कौन सा कारण है जिससे मतलब बाबा को आप देख के राजी भी नहीं है? भाई बाबा यू बाबा नहीं निकला और किमें पाया। अच्छा। साधु वाली प्रवृत्ति नहीं पाई इसमें, साधु नाम की कोई चीज ए नहीं पाई। एक तो म्हारी जो बेटी बोली सै, वा औरत बहादुर औरत, उसने पोल खोली है। एक जो साधु करके बिठाया था, यू साधु कोनी लिकड़्या। साधु ने यू संतां ने आड़े बड़न नहीं देंदा, और साधु संत इसने नहीं बड़न देंदे। म्हारी मायन खत्म होण लाग रही सै। मेल हो लिए के बेरा कितने किसके बैठा, बस म्हारी मायन नहीं मिली हमने। ना इसने मेल में जाण बड़न देंदे, ना कोई और। म्हारा आला जो डेरा था दादा लदाई का, दादा काला पीर की मायन थी नी दुनिया में, वा मायन बिल्कुल खत्म कर दी। मेन मकसद यू सै। अर भाई जो हमें बिठाया था साधु सोच के, वो लिकड़्या नहीं, पार्टीबाज बनाना। और जो डेरे के हालात उसने बताई है, वो शर्मिंदा होके कहवां हां, जो काम करे सै वो तो करे सै कि सै नहीं, उत्तर कोरिया वाला के नाम? Kim Jong. Kim Jong, Kim Jong वाले काम करे सै। जैसे ओड़ा एक बच्चा मर गया था उत्तर कोरिया में, वो मकान में आग लग गई थी और वो एक महिला उस बच्चे ने 1.5 साल के ने काढ़ ल्याई और उसका फोटो जल गया किम जोंग का। वो बच्चे ने 1.5 साल के ने उसने सजाए मौत दी थी, वो काम यू करे सै। यू कारण भी दुनिया ने दिखे सै। अक भाई न्यू सीधा कहवे सै, भाई बिटौड़े भी पड़वाऊंगा, मकान भी पड़वाऊंगा, खेती भी उजाड़ूंगा और बॉर्डर में लाऊंगा। वो यू काम साधुआं का नहीं हुंदा। साधु संत तो हमारी सेवा के लिए, और हमें परमात्मा मानां है साधु संतां ने, और हमें हरियाणा, हरियाणा नहीं, पूरा भारत परमात्मा माने है। और साधु संतां बिना सै भी कुछ नहीं, हमने ज्ञान देवे है, जो कुछ देवे साधु संत सै, यू उनमें तो नहीं लिकड़्या। जो काम यू कर रहा है नी घिनौने, यू गाम ने पड़वाण आले काम सै। एक यू डेरे में उस बहादुर बेटी ने जो बात बताई सै, आसाराम वाला काम कर रख्या सै। हमें पूरे के पूरे, पूरे छोटी खोत के जितने बैठे सां, बड़ा गाम के समर्थन में सां और इसती आड़े ते टलाऊ सां। और साधु संतां ते भी हमें जो मायनधारी सै, उन ते हम मांग करां सां, भाई म्हारे देती टला दो, क्यों तमने यू मानदा नहीं, तमें इसने मानदे नहीं। और म्हारा यू चलाएगी जैसे भाई कि कुकरे भी करो, विनती करां साधु संतां ते जो मायनधारी सै उन ते भी, सारे साधु समाज ते, चाहे नाथ हो, चाहे सन्यासी हो, भाई इसती म्हारे ते टला दो। लेकिन जो सुखराई नाथ है, उनका तो ये कहना है, जिस टाइम गांव राम एक होकर के आ जाएगा, तो कोर्ट कचहरी की जरूरत नहीं, मैं स्वयं ही आप यहाँ से उठ के चला जाऊंगा। लेकिन आज तो मतलब जो कोत खुर्द है, कोत कलां का दूसरा हिस्सा, वो भी समर्थन में है, तो अब क्या मैसेज रहेगा इस बात का? मैसेज या तो हमें तो देख ले गाम का नहीं, वो तो निरी ए झूठ दिखण लाग रही है हमें। छोटी खोत ये कोत खुर्द के बैठे हैं सारे के सारे। छोटी खोत के जा। ये भी आपने और समर्थन करा आप उस पंचायत का। जी, आज से 10 दिन पहले भी ऐसी एक मीटिंग हुई थी, दो जगह हुई, तो उसमें भी छोटी कोत के लोग थे। भाई का ये कहना है, तो आप भी कह रहे हैं हम छोटी कोत के हैं, वो भी कह रहे हैं, फिर इसका मतलब गांव के दो टुकड़े हो गए। वह छोटी कोत के हैं, टुकड़े करण तो ये लग रहा है। बाबा की देन है जो म्हारा समाज तोड़ दिया। 36 बिरादरी के भाई बराबर है, कोई छोटा बड़ा नहीं हुंदा। तो इसे की करामात है, इसने दो भागां बांटना, तीन भागां बांटना, ये अपना खुद तक करने लग रहे हैं सारा। जे अच्छा तो है, जे गामां ने बसाण की सोचे भी चल्या जावे, भाई गाम क्यों उजाड़े है? ये तो सीधा चैलेंज करे है। चैलेंज करके भाई मैं बिटौड़े भी ठुआऊंगा, मकान भी गिरवाऊंगा, खेत भी उजाड़ूंगा, और प्रशासन मेरी माने है, देख लो तहसीलदार साहब मेरा कहने तो तुरंत आ गया। ये इसी ही बात कहेगी, ये किम जोंग वाला काम है, और क्या का काम है, ये तो दिखे है सबने। कई बच्चे तो आवारा हो रहे हैं, इसके डरते गाम में भी नहीं बड़ते। ये हमें बोला है इनके खिलाफ, तड़के न म्हारे धोरे पुलिस आ जाएगी, पुलिस नहीं आ जाएगी, कोर्ट में खड़्या कर देगा, कह देगा मेरा खिलाफ बोलने से। किम जोंग में इसमें कोई फर्क नहीं। हाँ जी, आपका क्या कहना है? भाग दो इसलिए हो रहे हैं, जो काले पीर पर जिसकी आस्था है, वो इसती उरे ते टलाणा चाहवे है। जिसकी काला पीर पर आस्था नहीं है, जो इसके गल्ले जाणा चाहवे हैं या गल्ले रहणा चाहवे हैं, दो भाग हो रहे हैं। काला पीर ने जो मानना है दिल ते, वो आदमी इसका समर्थन नहीं कर सकता। हमें मानना काला पीर ने, हमने यो नहीं चाहिए, बस ये है बीमारी। और यो काला पीर ने नहीं मानता। एक बाबा को सिक्योरिटी की क्या जरूरत है? कोई जरूरत नहीं सिक्योरिटी की, एक बाबा को है। लेकिन उसका कहना ये है कि मेरी जान को खतरा है। फिर उरे करे के है वो? किस बात का है खतरा? वो करे के है, जड़े जान का खतरा नहीं, ओड़े बिक जो। खतरा किस बात का रहेगा? जो दोनों गांव उसके साथ है ना, फिर सिक्योरिटी की क्या दिक्कत है? निर्णयनाथ जी थे, 16 साल तख्त पर पड़े रहे। एक तख्त पर पड़े रहे, 16 साल निर्णयनाथ बैठे रहे। 16, 8 इसने हो गए, 24 साल हो गए। 24 साल से डेरे को कोई मैन नहीं मिल रही। अगर यो पीर है तो मैन लेके आओ गद्दी की। आठ पीरों में सबसे बड़ा पीर काला पीर है, तो इसने मैन क्यों नहीं मिल रही फिर? भेख इसने मैन क्यों नहीं दे रहा? तो इतने मुकदमे गाम आळा पर ला, इतना जोर गाम पाड़न पर लावै है, मुकदमे लावै है, तो यो फिर मैन लेण पे भी लाए तो थोड़ा। मैन तो सही जावेगा, यू पीर हो, पीरे कोनी, यू बिठाया गया नहीं। डेरे की प्रॉपर्टी दबी हुई है, अगर यो वो प्रॉपर्टी छुटवाता हो तो दोनों गाम इसके साथ चलेंगे। ना, ना, एक भी नहीं चलता। एक भी नहीं चलता इसका गल्ला है। यो तैड़ किसे ने कुछ करो। एक चीज और उठी है जी कि ये जमीन है ना, गांव की दी हुई है, डेरे बाबा के नाम थी, पहला बाबा ने गाम दिया। या गाम की जमीन है। मंडी के नाम। और बाबा का, या डेरा गाम का है। ये गाम कुछ करो, इसका के मतलब है? ये कितने भी उठाए जाओ, एक दो मिनट और सुन लो, कितने भी बवाल उठाए जाओ, वे शुरू में नदाई नाथ बैठे थे, सुरदाई नाथ मरने के बाद, और उस टाइम छोटी खोत 80% नदाई नाथ के खिलाफ थी। और 5 साल में उसने ना किसी पे पैसा मांग्या, उड़ै चढ़ावा चढ़ावा आया था। और वो पहला जो हमारे बूढ़े पीर थे सुरदाई नाथ, 15 साल तक असमर्थ थे, क्योंकि 120 साल के होके मरे, उसमें अकल तो रही नहीं। दूसरे ने कर्जा कर दिया था, वो कर्जा भी पाड़्या नदाई नाथ ने, और डेरा चमकाया, हर एक पीसा मांग्या नहीं। और यू उस दिन का बैठा सै, कोई साल नहीं जांदी, साल में एक बार या दो बार चंदा करे। चंदा बिना कोई और चंदा भी के करे सै, मैं वा बनाऊंगा, स्टेडियम बनाऊंगा, आज दादा काला पीर की झांकी काढूंगा, आज मैं कोरोना में दूंगा, आज मैं खेल में दूंगा। हमें तो चंदा चंदा में काढ लिए, पैदड़े पीरिया ने किसी ने दो अन्नी नहीं ली, चढ़ाया कितना ही दिया। आपको क्या लगता है, एक साधु का काम जो बनी बनाई संस्था है, बना बनाई जगह है, उसको संभालना है या गांव के मतभेद करना? गांव का आपस में पाड़ कर कर ही तो डाका मारण की कर रहा है, यो उजागर दिखे सै, जमा उजागर दिखे। यहाँ ढोले ल्यावे सै नहीं, ढोलिया में कम से कम भी 50-60 लाख रुपये खा जाए सै, आधे उनके आधे इनके, कम से कम भी एक व्यापारी है यो, साधु नहीं है, व्यापारी है। एक कंपनीधारी है, कोई साधु अड़े बड़्या नहीं सै। और साधु समाज से अपील करां हमें, साधु समाज से, बस जी साधु समाज इसने वोटे नहीं रहा, कह तो इसने मैन दे दो, कह इसने अड़े दबा दो। गाम का तो कर दिया नाश। अरे छोटी बड़ी खोत ने लड़ावा, बड़ी खोत ने लड़ावा था, वो तो एक होगी 90%। तो प्रशासन से क्या अपील कर रहे हो? प्रशासन तै यो ना तो पीर, ना किसी ने बिठाया, ना इसकी मान्यता, ये तो कब्जा कर रहे हैं उरे। 6 महीना के यो कब्जा छुड़ा दो, यो कब्जा छुड़ा दो बस। 6 महीना के लिए चार्ज दे गए थे, 7 साल हो गए, इसने मान्यता भी नहीं मिली, धक्का कर रहा था। कल भी सुखरायनाथ जी हांसी कोर्ट के अंदर गए हुए थे एसपी के पास, एसपी साहब के पास। आपके गांव के लोग भी गए हुए थे? हाँ, हाँ, सारे तो आप भी गए हुए थे? ये हम कहने लगे। कोई चला गया तो सारा गांव चला गया। ये भी यो सारा गांव हमने मान ले। तो आप भी देख लो। ये गांव के बैठे छोटी खोत के। बाहर का नहीं लड़े, सारे गांव के मौजूद आदमी बैठे हैं। दो, इब नू ला लियो, दो फाड़ करण ते इसने मतलब है, दो फाड़ छोटी खोत की कर दी या दो। जैसे अभी थोड़ी देर पहले आप बात कर रहे थे भी कि हमारी मैन नहीं लेके आ रहा ना, इसको पीर बुलाते हैं। अगर सुखराई नाथ से बात की जाए तो वो बोल रहा था कि भाई वो है शराबी कबाबी और मेरी उनके साथ में बनती नहीं। कौन है? जो दूसरे जो पीर हैं। अच्छा। शराबी कबाबी है, सुखराई नाथ बहुत बढ़िया कर रहे हैं। एक मिनट का, शराब नै सुखराई नाथ कूकर बंद करवा सके? गवर्नमेंट ने तो 500 मीटर के ऊपर ठेका खोल रखे है। एक मिनट में बताऊंगा, ये खेल यो शराब ने बंद करवा देगा जब गवर्नमेंट ठेके खोलने लग रही है। खेल होए थे, खेलां में सारे ठेकेदार थे, न्यू बताओ भाई, जे नशा बंद करे नी तो ठेकेदारां का डेरे में म्हारे में काम के? एक आदमी भी आड़े आसपास के ये बालक नाथ जी। और उड़ै दारू चल रही है इस बात का मैं एक मिनट रुकिए। बालक नाथ जी के शराबी कबाबी है, राजस्थान में एमपी बन लिए, एमएलए बन लिए, सारे काम है। वो भी शराबी कबाबी है, कोई जाने का पीर आ लिया, सात पीर है, सात महीने के सारे शराबी कबाबी है। ये तो आप मान के चल दोगे भाई, यू दूध का धोया और सारे साधु शराबी कबाबी है। साधु संतां ने तो हमें मानते आए, हमारे बडेरुआं ने मानने हैं, अगली पीढ़ी भी मानेगी। नहीं, साधु संतां ने नहीं मानता तो हमारे डेरे मांग के, ये तो साधु यो काला पीर ने नहीं मानता, मेन बीमारी है, काले पीरे ने नहीं मानता, तो हमें इसकी क्यों मानना? इस बात का क्या प्रूफ है आपके पास भी? प्रूफ तो यो बैठा, यो बूढ़ा बैठा। एक मिनट, मैं बैठा, मैं प्रूफ। जी। इस गांव में जाना भी नहीं करता किसी ने। उस टाइम मेरी जान हुई थी, निंदाई नाथ जी दिया करते। हाँ। और मैं इनका मिला था, आंध्या ने बना देश कर दी। मैं निंदाई के बिल्कुल खिलाफ थे सारे गांव के, लेकिन मैंने फिर भी उनको कभी नहीं छोड़ा। अब मैं इनकी नहीं करूंगा आदेश, मैं सबको कहा करता, इसकी आदेश करी, अंदर में पैसे डाल के जो भी आते हैं, हमारी मैन है वो। तो बाहर आया नहीं। तो उस टाइम इसने मेरे को बोल्या, उस टाइम तो छोटी उम्र का था, इतना ज्यादा वो भी नहीं था, थोड़ी थोड़ी दाढ़ी आ रही थी। इसने मेरे को बोल्या, इन मंडियों में क्या रखा है? दूसरी बात, हमें गए, जो ये पार्क बना रखा है, इसमें मिट्टी डालन गए थे। हमारे से ये कहा गया, अक भाई इस सती ने मुंदो। क्यों मुंदा भाई? म्हारी आस्था उसमें। किसने बोला आपको ये बात? खुद सुखराई नाथ ने। चलो मेरे को लेके चलो साथ में। लेकिन उसने तो जो सती है उसके अंदर एक मूर्ति वो भी कर रखी, स्थापना भी कर रखी है। वो हमारे कहने से हुई थी जी, जो ये सती बनाई गई थी नहीं, हमने ये कहा था हम इसको मुंदेंगे नहीं, खुदवा सकते हो हमारे से, हम एक मिट्टी का तोड़ा भी नहीं डालेंगे इसके अंदर। अगर दोबारा से कह दिया, हम यहाँ ट्रैक्टर नहीं चलाएंगे। दूसरी बात, वो मंडी उखाड़ी गई, सती माता की जो थी, उसको एक तो उखाड़ के या तो बढ़िया तरीके से बनाता। आज तीन ईंट रखी है, क्यों? दादा की मंडी भाई खेत वाली, काली माई की मूर्ति थी, अंदर रखी थी कमरे में, उसको उखाड़ के विमला माई का रखा, विमला माई से भी अब उखाड़ के वहां छोटी मूर्ति रखी। अरे हमारी आस्था है यार इसमें, हमारी आस्था को क्यों ठेस पहुंचा रहे हो? हम तो करे क्या क्या मानते हैं उसमें, लेकिन इसको इस चीज का मतलब नहीं है। इसको तो सिर्फ अपना पैसा चाहिए, कितना ही दे दो, वो सारा पैसा जब्त होगा, म्हारा ऊपर केसां पर लागेंगे। ये मन्ने भी कल ना कह देगा कि नशेड़ी है, मन्ने आज तक दारू को नहीं छुआ, यू गांव बैठा है, जो कोई भी न्यू कह दे, अक भाई, यू आदमी दारू पीवे, तो मैं गारंटी दे सकता हूँ, मैंने कदे आज तक दारू टच नहीं करी, मन्ने भी कह देगा। यो किम जोंग वाला काम बर्ताव है, तड़के ने देख लिया, अरे पुलिस आई, पुलिस ना आवेगी जे, मैं 86 साल में लाग रहा हूँ, पुलिस ना आवेगी जे कोर्ट में घसीट देगा, क्योंकि मैं उसके खिलाफ बोल गया। इतना खौफ क्यों है? हैं? खौफ उसकी चला भाई, प्रशासन। चले से प्रशासन में। प्रशासन में। पैसा ले रहा अगला कितना? गाँव का पैसा, पैसा उसमें सारा पैसा कितना कमावे है? तो कम से कम भी 1 करोड़ तो ही कमा गया खेला में। अभी समस्या छुटकारा कैसे हुआ फिर? इसके जाए होगा और कुकरे नहीं होगा। कुकरे नहीं होगा। हाँ, मैं तो इसके जाए होगा। भाइयां के साथ था और भाइयां का भाई उन पे डिगता हो जे, बड़ी कोत आले सरपंच पे डिगा लियो हमें, वो आगे हमें उसके पीछे। म्हारा पैसा कर रख्या भाईचारा ने, कदे भी बाबा कहीं भी लड़ाई होगी या कुछ भी हो गया, विवाद हो गया, बाबा नहीं आऊगा, भाई आगा आऊगा। अभी अभी की बात है, कुछ महीने पहले की, यहाँ एक लड़की गुजरी, भाईचारा आके वो करवा के गया, तो हमारे गांव का कोई बोलिया भी नहीं था। आके बड़ी कोत आले ने माफी दुआई थी हमारी, बड़ी कोत आले भाइयां ने। हमें उनका गुणस्थान कैसे भूल सकता? वो जेल में जाता जिससे गुजरी थी वो। एक नफा का लड़का है, उससे लड़का गुजरा था, उसको माफी दिलवाई थी बड़ी कोत ने। तीन गुजरे थे, ये एक बटेऊ अपना, उससे गुजरे थे तीन, उनको माफी दिलवाई थी। हम कैसे गुणस्थान भूल जा भाई का? नहीं भूल सकते भाई भाई। साहब, हमें तो आपस में गुणस्थान के ना तो उनका गुणस्थान ना हमारा गुणस्थान, हमें तो भाई साहब, 36 बिरादरी एक है भाई साहब, हमें नू के नूर भाईचारा रखांगे। अर बा को बौड़ा माणस पे लिकड़ गई हो जाए, आपस में फूट की डालने भी तो चल्या जावेगा। अर जे अड़े रहेगा, हमें उजड़ांगे, हमने उजाड़ के ये के करेंगे, तो इसके गले लाग रही, एक एकले बस के ठीक रह जाएगी। जी साधुआं ने नहीं मानता, तो म्हारा तो ये तो काला पीर ने कोनी मानता। भाई की शहर याड़े तो संतां का काम रहा है, सदाव्रत था तो 95-96 में भी दिन इस पर सड़क पर जाया करते, म्हारा पीर ओड़े दो झाले बोकड़िया ही भर के बैठा करता। जी शाम ने घर जांदे नहीं, बरसोड़ा और जो ये गुआंढी आया करते, जी गल्ले आधी आयत सरकाओ कटोरा, जी गल्ले दिया करता, भाई इनकी रात कट जाएगी, जी अन्न नहीं पावे था। ये तो सदाव्रत था एक किस्म का, ये शराबी कबाबी, ये सारे जितने मानधारी है, सारे शराबी कबाबी है। जी हमारी मान्य चली जावेगी, जो सब हरियाणा में बड़ी मान और हमारी खुसण लाग रही है। इससे बड़ा खोट और होगा के का? जैसे मतलब जो काला पीर का जो डेरा है, उसमें सवा रात में जो साधु समाज है, उसकी एक बड़ी जमात आया करती। हाँ, हाँ। लेकिन आज के दिनों में वो विलुप्त होती जा रही है, उसके पीछे का क्या कारण है? भाई, ये कारण है, यो सुखराई है, उसके पीछे का कारण है। ने ये पहले ईब के बड़न दे है, और साधु इसने नहीं बड़न दे। कब्जा कर लेंगे। आज तक तो देखा नहीं यार, जमीन पे किसी ने कब्जा करया। पाणी तक तो उड़ै का पींदे नहीं। म्हारे बूढ़े बडेरे उड़ै हल बाहण जाया करते, खुद की घर तै रोटी, घर का पाणी लेके जाया करते, कदे पाणी नहीं पिया डेरे का, तो कब्जा कैसे कर लेंगे? ये झूठे ब्लेम लगाए जा रहे हैं गांव पे, बिल्कुल दो फाड़ करने के लिए। कोई जनाधार नहीं इन बातां का, बिल्कुल भी। हमने किसी साधु हो तो नाराजगी करने की जरूरत ही नहीं, उन्हें तीनों कहना चाहिए, हमारा भाईचारा खराब ना हो। हमारी तो एक ही अपील है, जो हरियाणा के मानधारी संत हैं, साधु हैं, नहीं पीर हैं, या मैं तो पीरां तै विनती करां, भाई म्हारा तो टला जो जी, आपने यू मानता नहीं, आप इसने मानते नहीं, तो म्हारा क्यों खागड़ छोड़ रख्या है? यू म्हारा तो साधुआं से विनती है यार, जो साधु संत ने यू मानता ही नहीं, सारयां ने शराबी कबाबी बतावे से, यू दूध का धोया बने से। तो आप फिर किस तरह का साधु चाहते हो डेरे के अंदर? हमें तो ज्यूकर पाछे निंदाई नाथ बैठे थे, यू सुरजाई नाथ बैठे थे, आगे भी इसे साधु ने चाहवां। एक बात बताओ। जो रोजे चंदा ले जा, रोजे इतनी किमें करना नहीं, चंदा का लेना नहीं, बण्या बणाया डेरा ठहरा। यू बताओ, इतने पैसा के करा, करोड़ों रुपए हर साल कमावे, इसका बनावे के का यू? डेरा बनाया निंदाई नाथ ने। आज यू कह रहे, मन्ने नू कर दिया, नू कर दिया। पाड़्या उसमें तो घटाया है, बधाया नहीं। गायां आली इतनी बढ़िया बैरक थी, आज किले की दीवार नहीं मिलेगी आपने, खुद मैं देखने आया उसको। मैं गया था वहाँ, मैंने देखा था, बोल्या भी था, मखा जी इनको उखाड़ो मत, इसका ऐसे वैसे रहने दो जैसा है। लेकिन नहीं, बोला तुम तो पुराने विचारों को, तुम्हें नहीं पता, यहाँ ऐसे करूंगा, वैसे करूंगा। पहाड़ चढ़ के खड़ा कर दिया, तपस्या नहीं मानता नहीं, इसके ऊपर कौन सा बाबा बैठेगा भाई आके? कौन सा बाबा तपस्या करेगा, कौन सा धूणा लाऊंगा? उस बेटी ने कहा था म्हारी ने, बस शीशी उड़े तो मन्ने सामरी से। हमने के बेरा बा कौन पीवे से, कौन नहीं। डेरे में दारू तो पी, मदरा तो पी जाओ, मदरा बोले से, वो मदरा तो पी गई होगी। वो बिना पी खाली शीशी और कोई तो नहीं गेर गया, ना मैं गेर गया, ना आप गेर गए, ना नंबरदार गेर गया, वो तो किसी ने तो पी से उड़े। तो फिर यू शराबियां ने उस डेरे में रखे क्यों से? उनकी कह दे मेरे सिक्योरिटी गार्ड से, मेरे फलाने से, मेरे झगड़े से। ये बात भी तो है, वो तो म्हारी गुड़िया ने बताई से। संडील चमकाई नाथ बिठाया था इसने 10 महीने पहला। और या खोली थी बढ़िया गाम में, अक भाई यू दारू नहीं पींदा, सुल्फा पीवे है। और यू मैं न्यू कहा, भाई नशा नहीं होगा। वो साधु और उसके साथ में थे तीनों शराबी और सुल्फाई। और फिर 2 महीने योरे से दबाया गया और कह लिया। कौन है जी सुल्फा? काईनाथ। अच्छा। हाँ, डेरे में ही भी। और दो और थे उसके साथ में। ये, लेकिन वो जो गद्दी पे बिठाया किसने था? ये सुखराई। सुखराई नाथ ने बिठाया था। संडील। क्योंकि वो भी हमारी वो है ना, उसमें डेरा हमारा ही है, हाँ, हाँ, काला पीर की शाखा है वो। काला पीर की शाखा। वो तो देखो बिना सबूता पे कुछ, वो तो वह जाना है। ये और क्या? हाँ? 3 किलोमीटर दूर बैठे हैं। 3 किलोमीटर दूर बैठे हैं। हमने के पता वो उनका के तो कसूर करे, के नहीं। इब जो लड़की का हाथ पे लिखा, कौन सी वो कर दी उसने, किस बेस पे लिख दिया? छोरी का हाथ पकड़ना। और छोरी इसी है उनकी, भाई इसी हमारी है। ध्यानचंद ने के बोल्या, बोले 16 लाख दे के तो इसकी कमर पे लिख दे। क्यों लिख दे भाई? ना, ना। वो मारी है भाई। नाम नहीं लेना जरूर। किसी का नाम नहीं लेना। चलो ठीक है। बाबा ने उस लड़की का हाथ पे गलत लिखा। इसकी प्रवृत्ति उसी है। वो लड़की हमारी है भाई। साथी है। नहीं, और क्या विचार आप? पूरा गांव की बेटी है जी। हाँ? और क्या विचार इस मामले में? विचार ये है, यो बाबा नहीं है, गद्दी पे बिठाया नहीं गया था। सरकार ले जो इसने, जिसने बढ़िया लगदा हो और किसे भाई ना अच्छा लगदा हो, वो ले जो। यू हीरा है, क्यों छोड़ रख्या है? सरकार ने इतना बढ़िया लगा है तो सरकार ले जो इसने। और किसे का आपने बढ़िया लगदा हो, वह ले जो। म्हारा पैंडा छुटवा दो अड़े, ते बस बात यह है। और जब तक कोई समाधान नहीं हो, नहीं जावेगा उरे ते। देखो, जो डेरा जो है वो कोत कलां का है। हाँ। कोत कलां का है। और जो कि कोत खुर्द भी उसी का हिस्सा है। हाँ, हिस्सा, पर एक गांव है, दो कवे ना तो। हाँ, एक गांव है, मतलब पूरा बड़ा गांव है। हाँ। और आखिर इतनी बड़ी मजबूरी कैसे बन गई भी एक साधु को टपाने के लिए, मतलब अपने घुटनों पे आ गए दोनों के दोनों गांव? घुटनों पे आ गए, पुलिस कैडर तेरे ऊपर, और जो भी पुलिस कार्रवाई करवावे है लोगों पे। बस नहीं, पुलिस कार्रवाई हाँ, कोर्ट के डर तै है। नहीं देंदा, मेरी पुलिस क्यों साधु नै आड़ै बड़ण नहीं देंदा किसे नै भी। संतां, सारा जी, आप बड़ी उम्र के हैं, एक बात बताना कि साधु का काम क्या होता है? साधु का ना ही इस बात का लेना देना, वो क्या करता है सर? साधु का काम क्या, साध का काम क्या होता है? साध का काम होगा, अच्छी बात सिखावै और गांव में किमें घटना घटै, उन भाईचारे नै एक रखै, समाज नै जोड़ै। साधु का यो काम है भाई, कोई भूखा माड़ा आवै, उसके धोरै खाणा ले ले। और धोक पूजा करा। धोक पूजा करा हमारे संस्था में, उसकी धोक सुखराय नाथ धोक पूजा करण तो लग रहे हैं। नहीं करण लग रहे हैं। क्या की धोक पूजा म्हारी करण लग रहे हैं, गामां की धोक। धोक पूजा तो यो जब करेगा जब काले पीर नै मानता हो, यो काले पीर नै नहीं मानता। ये न्यू कहवै है, दागा करवाण जावै, मोटरसाइकिल लिया, पेट्रोल का चल लगा। नहीं, बोलो। आपका बच्चा हो गया, तो क्या बच्चा, आप कहाँ जाओगे? अपने स्थान पे ही जाते हैं, मानते हैं जिसको। पूजा सारा वहाँ जाते हुए, वहाँ धागा लगाओ, धागा लगाओ, सब कुछ करते हुए, यहाँ जाके वो कह दी कि भाई, ये धागा नहीं है, वो वहाँ पाए नहीं गया, तो आप क्या करोगे? धागे वाला नहीं पाओगा नहीं वहाँ पर, आप क्या करोगे? ठीक। आस्था तो मर जाएगी उसी। आप क्या कह रहे थे भाई साहब? नगूरा गांव की कोई बात कह रहे थे? नगूरा गांव ने वीडियो डाल दी। नगूरा गांव को क्या पता भाई, कोत खुर्द में क्या हो रहा है? खुर्द कलां में कुछ भी हो रहा है, जो बाबा ने कर रखा है, तो उननै क्या पता हो गया भाई साहब? किसी आदमी के बारे में ज्यादा बकवास करना अच्छी बात नहीं होती। अब हम नगूरे के बारे में कुछ कह दे, गलत है। जब पता ही नहीं हमारे को, तो क्यों बोल रहे हैं हम? बाकी ये अगर तो देखें, ये तो है तो कोत कलां का, जो भी कुछ विवाद है कोत कलां का और बाबा का, हमारे को क्या पता, हम 3 किलोमीटर दूर। आप अपने गांव की लड़ाई लड़ रहे हो बस। बस, हम भाईचारे के साथ हैं, सारे के सारे जितने भी हैं। जितने बैठे हैं, हमें बड़ा गांव के भाई, 36 बिरादरी और भाईचारे के साथ, हाँ।